हो, हमर गांव में पहली बार मंडई होथे, तो बहुत मजा आने वाला है मंडई में। तो भैया से पूछथन कैसे लगथे। भैया, आप ला कैसे लग सकथे हमर गांव में मंडई में पहली बार आवत हा? हैं? पता चलेगा। बाद में पता चलेगा। तो भी आपके तरफ से कैसे लग सकता है? अच्छा लगेगा। पहला बार मड़ई है हमारे गांव में। तो चलो संगवारी, व्लॉग में बने रहो। एती पूरा भराए के चालू हो गए, एती देखता। चलो भैया पूछथन। तो भैया, आप ला हमर गांव में पहली बार मड़ई होय तो कैसे लग सकथे? ठीक लग सकथे ना? अउ कहाँ से आओ गा आप? बोरेंदा से। तो चलो देखथन एती अउ। हमर गांव मड़ई में कैसे लग सकथे गा? एक नंबर। एक नंबर लग सकथे ना? तो चलो, पहली बार होत संगवारी, बहुत मजा आही। व्लॉग में बने रहो, लाइक कमेंट जरूर करो। हमर मोंटू भाई हा एकदम मड़ई के शुरुआत कर दिसे, शुभारंभ कर दिसे, तो कैसे लगत? लगा भाई आइसक्रीम। ऐसे का? तो भैया, आप कहाँ से आओ? भिलाई। तो भैया भिलाई से आए संगवारी, देखो, अउ डोमेन भाई भी आए। कैसे लग सकथे गा गाँव के मड़ई हमर? बहुत अच्छा लगत हे। हाँ। पहली बार मड़ई होवत हे, सब झन आओ संगवारी हो। जय जोहार, जय सतनाम संगवारी। तो बहुत जल्दी आओ संगवारी हो, हमर गाँव में मस्त मड़ई होत हे, जितना पब्लिक आना है आ सकते हो। तो फिर बने रहो व्लॉग में। धन्यवाद, जोहार। संगवारी हो, हमर तुषार भाई भी आ गए अउ मेला के आनंद ले बर आए सुबह सुबह के। तो पहली बार हमर गांव में मड़ई होत हे, तो कैसे लग सकथे अपना? बढ़िया लगही गा। ऐसे का? पहली बार होत हे। हाँ, बाप पुरखा म कभू देखे नहीं रहे हमर गांव के मेला। हाँ, संगवारी हो, बाप पुरखा म कभी नहीं जानत रहे सब चीज ला। अब ये साल देखे के मौका मिले, तो बहुत ही अच्छा लग सकथे, आशा है, और लगना चाहिए। राहुल भाई भी पहुंच गए मड़ई सुबह सुबह के आनंद ले बर। सोनू भाई भी पहुंचे हैं। कैसे लग सकथे हमर गांव के मड़ई हा? पहली से अच्छा लगा भाई। हैं? पहली से अच्छा लगा। पहली से अच्छा लगत हे। एकर पहली भी हो चुके हैं मड़ई? हाँ, हो चुके हैं। बहुत पहले। सन? 10-15 साल पहले हो चुके हैं। अच्छा। लेकिन मोर जानती में अभी अब अच्छा हो रहा है। तोला कैसे लग सकथे राहुल? फर्स्ट बार गांव मड़ई होत हमर जानती में, आप मन सब झन आओ, आनंद लेवो। तोला कैसे लग सकथे गा मंटी? ए, शर्मा गए। बहुत अच्छा होने वाला है वीडियो। बने रहो वीडियो में। और भाई चैनल लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो और दबा के शेयर करना है भाई, सपोर्ट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखो संगवारी हो, मेला के कचाकच भरे के चालू हो गए हे एती, अब फुल भरे हे। ये दे हमर भाई भी जात हे मेला देखे बर सुबह सुबह, और फुल हे मस्त, मड़ाई तगड़ा भराई। अभी तो अभी चालू हे मड़ाई भराए के। तो भैया, पहली बार हमर गांव में मड़ई होय, तो आप ला कैसे लग सकथे? अच्छा लगत हे भाई, एक नंबर। अउ कहाँ से हो आप? भिलाई। भिलाई से आए भैया। अउ बिल्कुल आहू भैया, बोलत हे अगर पाँच फॉलोअर आ जाही गुलशन भाई के चैनल में या फिर सब्सक्राइब आ जाही तो फ्री मोर डाहर ले मिठाई ना भैया। हाँ भैया। हाँ, तो फिर जल्दी आओ संगवारी हो भैया के मिष्ठान भंडार में, अउ मस्त खाओ पियो ऐश करो। तो चलो, ये दे भैया ल पूछथन जो दुकान लगा हे तेला। तो भैया, पहली बार हमर गांव के मंडई आहो तो कैसे लगत आप ला? अच्छा लगत ना? कहाँ से आओ आप? पचपेड़ी। भैया पचपेड़ी से आए संगवारी हो, दुकान नीचे आना है, देखत रहू। तो चलो, अउ देख ले चलथों आप मन ला उतरी। तो थोड़ा देर बाद आहूँ संगवारी हो, थोड़ा तैयार वैयार होके, तो अभी व्लॉग रही बस। संगवारी हो, एकर खिलौना दुकान लगे हे, बबा बैठे हे ओदे। तो बबा ल पूछथन कि कैसे लगथे हमर गांव के मड़ई। तो बबा, आप ला कैसे लगत हमर गांव में पहली बार मड़ई होत ता? एक नंबर लगत हे। बहुत बढ़िया लगत हे। बहुत बढ़िया। अउ कहाँ से हव आप? तोरला कठिया। तोरला कठिया से? रायगढ़। कितना दूर है यहाँ से वहाँ तक? यहाँ से 40 किलोमीटर। 40 किलोमीटर। तो संपर्क कैसे करे जरवाए के? वो हमन गे रहे, अउ गे रहे हन मड़ई। हाँ। वहाँ से पता चलथे त यहाँ जरवाए काली से हम आए, काली से आए हन। अच्छा, कल से आहो? हाँ, कल। अच्छा, तो नेक्स्ट ईयर में बिल्कुल आहू, आहू। हाँ, बिल्कुल। अउ साथीदार मन ल बताहू आपके। वो सब बताना चाहिए। ठीक है। हाँ, बहुत बढ़िया। अउ कुछ बोलबे का मोर चैनल के बारे में? बहुत बढ़िया भाई। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज 31 दिसंबर आय, 31 दिसंबर के हमर गांव के भव्य मंडई होत हे। पहली बार होत हे संगवारी हो, बाप पुरखा में हमर, मोर 18 साल उमर हो गए, लेकिन अभी तक देखे नहीं रहों। 19वां साल में देखत हों, हमर घर के मन सब तैयार हो चुके हे। तो चलो मम्मी ला पूछथन, ए मोर भतीजा अभी रेंगे के स्टार्ट होइस अभी अभी। नेक्स्ट व्लॉग कंटिन्यू है संगवारी हो, मोर भतीजा भतीजिन के संग। तो माँ, एकर पहली अउ कब मेला होय रहिस हमर गांव में मंडई? होय रहिस हे। कब? 12, 10, 12, 11, 12 साल में। 10, 11 साल पहली ना? हाँ। तो ओमन कैसे लगत रहिस हे? अइसने कम ही रहिस हे। तो मोर भाभी भी तैयार हो चुके हे। तो कैसे लगत भाभी, अपन ससुराल में पहली बार मंडई देखत हस त? मस्त लगत हे। हाँ। अब ये मोर दाई हरे, तो कैसे लगही दाई, हमर गाँव के मड़ई घूमबे त? बने भराए, बने। बने भराए, देख के आ गे हस? अब ये मन मोर बहिनी मन हरे, अउ मोर भतीजी ने संगवारी हो, जे पूरा नया कपड़ा पहन के तैयार हो चुके हे। तो एकर मन के किस्मत बढ़िया हे संगवारी हो कि ये मन होते साठ, लइका होते साठ मड़ई देखत हे। ये मोर मंझली भाभी, ओला पूछथन, अपन ससुराल में आके मड़ई देखत हस पहली बार, त कैसे लगत हे? अच्छा लगत हे, बहुत अच्छा लगत हे। पहली बार सुनत हस जरवाय में मड़ई होत करके, है नी? हाँ। अउ मोर बहन ला पूछथन संगवारी हो, त कैसे लगही अभी मड़ई जाहू घूमे ल त? अभी तब जाबो तब पता चलही संगवारी हो कैसे लगही तेहा। पहली बार के मड़ई। पहली बार होवत मड़ई, त अभी एकदम ज्यादा एक्साइटेड हे, तब जाए के बाद पता चलही कि वहाँ के माहौल का हे। तो संगवारी हो, बने रहू व्लॉग में। संगवारी हो, अभी मैं कपड़ा नहीं पहनूँ, हमर घर के मन पूरा तैयार चुके हे दे, तो महू थोड़ा देर बाद कपड़ा पहनूँ, तो फिर मस्त व्लॉग बनाहूँ संगवारी हो। जोहार हे, आप जम्मो मन ला, व्लॉग कंटिन्यू देखत रहू, लाइक सब्सक्राइब शेयर करू, जरूर करू। धन्यवाद। तो संगवारी हो, फाइनली मैं अपन स्वेटर वेटर लगा के मेला घूमे बर जात हूँ। तो चलो मेला घुमाए ले आप मन ला दिखाऊँ संगवारी हो, हमर गाँव के मंडई ला, काबर कि पहली बार होथे, लगथे अच्छा भराए होही। तो चलो हमर भाई मन बुलाए बर भी आए आखिरकार, तो चलना चाहिए जी मेला। चलना है भाई, चलना है भाई। बने रहना चाहिए, है नी भाई? हाँ। पहली साल है। और संगवारी मन मोला अगोरा करत रहिस अब्बड़ देर के, बकत रहिस मोला कि के घंटा में आबे इसी कहिके। तो चलो संगवारी हो, मेला के सैर कराहूँ आप मन ला, बने रहू व्लॉग में। धन्यवाद, जोहार। संगवारी हो, हमन फाइनली अब मेला जाए बर तैयार हो चुके हैं। हमर मोंटू भाई मन भी आ गए साथ में। तो मोंटू भाई, कुछ बोलना चाहत हस? भाई, गुलशन के व्लॉग ला हमरा सपोर्ट करहू, ओकर वीडियो के आनंद उठाहू और सब्सक्राइब करहू, लाइक करहू, फॉलो करहू। धन्यवाद। तो चलो संगवारी हो, मतलब मस्त मेला के आनंद लेवा बर ले जात हों। व्लॉग ला कंटिन्यू देखत रहू, अच्छा अच्छा व्लॉग लानहूँ संगवारी हो, तो फिर बने रहू व्लॉग में। धन्यवाद, जोहार। तो संगवारी हो, फाइनली ये तरफ होथे पंथी के कार्यक्रम, और हमर गजेंद्र भारती जी इधर हवय, देखो कितना मस्त। और वो तरफ होथे झांकी वांकी, और ये तरफ से हमन ला जाना है मेला कहियो। तो चलो मेला डहर ले चलथों आप मन ला, मस्त घर के देखो संगवारी हो, लाइटिंग मस्त। मेला यही पास स्टार्ट होए संगवारी हो। हमर गांव में पहली बार मंडई होथे। और देखो इतना कचाकच भीड़ है, माँ कसम मजा आ गए देख के, मोला तो बहुत आनंद लगत है। और बहुत ज्यादा ही मस्त देखो संगवारी, मोमोज पकौड़ा के सेंटर घलो लगे करा दे। और हमर भाई मन के हरे मोमोज पकौड़ा। अउ का कैसे लगत हमर गांव के मंडई? चलो डायमंड भाई, बढ़िया लगत ना? चलो एंजॉय करो। अरे मैं अउ मोंटू भाई जात हन हमर भंगलू भाई कॉमेडी किंग ला लाए बर, जे हमर गांव में आ चुके हैं संगवारी हो। चलो आप मन ला मिलाहूँ कॉमेडी किंग भंगलू भाई संग। तो फाइनली मोर कॉमेडी किंग जी भंगलू भाई भी आ गए। जोहार भाई, बहुत ज्यादा खुश हूँ मैं। हाँ, अउ हमर पायल बहन भी आए साथ में, जोहार। बहुत बहुत धन्यवाद हमर गांव में आवत। अउ अखिलेश भी आए साथ में, जोहार भाई। तो चलो मेला के आनंद लेबो। इतना ज्यादा स्वेटर पहना दे संगवारी हो, देख सकते हो ये। देखत हो, जड़ जुड़ी टाइप के आ गए हैं। खैर, हम जुड़ा है नहा दे। कुछ बोलत रहे? भाई, चीटी की बुखार थे दे। अच्छा, तो चलो मेला तरफ जाबो। चलो, चलो। हमर घर में ले जात हमर कॉमेडी जी भंगलू भाई ला। अभी और कुछ नहीं, अभी आने वाला है मेघा दीदी मन, जस्ट पहुँचते छोरी। हाँ, हमन मेघा दीदी मन आने वाला है संगवारी हो, एकदम मजा ही, बने रहू व्लॉग में। तो हमर घर में विराजमान पायल बहन, खिलेश भाई बैठे हैं। तो कैसे लगिस गा हमर घर आवता? अरे, कई बेकार लगत हो यार। कई तगड़ा भाई। तगड़ा मत कहो यार। अच्छा, पता हमर घर नहीं। अच्छा, तो चलो मेला घूमे बर रेडी हो? ठीक। संगवारी हो, पहली बार के मड़ई में कचाकच खतरनाक पब्लिक ही पब्लिक दिखत मोला तो। खतरनाक पब्लिक के संगवारी, बहुत मजा आई। देखो खतरनाक पब्लिक। तो देखो संगवारी, फुल कचाकच, भयंकर मजा है। तो चलो अंदर की ओर। तो फाइनली हमर हीरो राहुल भाई, अभिषेक भाई मन सब पहुंचे हैं। तो देखो का है रिएक्शन देखथन। होगा संगवारी, कैसे लगा हमर गाँव के मेला में? तगड़ा। फुल माहौल है यार, फर्स्ट बार के हिसाब। कम भरा है लेकिन तगड़ा माहौल है भाई। कम में बम है कहने का सीधा। हाँ। तो चलो संगवारी हो। तो पायल ह लड़चट्टी ह एला खाए बर रुके हे, काबर कि एकर मनपसंद हरे ना पायल। तो देखथन कैसे लगथे स्वाद अभी भाई देवत हे दे। स्वाद ला बतावे, स्वाद ला। बढ़िया। हमर प्रफुल्ल भाई तको मिले हे, देखो एकरा। अउ सब बढ़िया गा दाऊ जी? सब बढ़िया। हमर गांव के मेला में कैसे लगत गा? सब बढ़िया लगत भाई। बढ़िया लगत ना? पहली बार होत भाई, पहली बार। तो फाइनली संगवारी हो, हमर अमन भैया अउ मेघा दीदी के आगमन हो चुके हे। तो चलो, बहुत बेसब्री से इंतजार हे मोला सबसे बेस्ट, और राहुल भाई भी बहुत बेसब्री से इंतजार में हे। चलो भैया, बस तो चलो, अमन मेघा दीदी मन से मिलाबो, तो बने रहो व्लॉग में संगवारी हो। चलो, बहुत ज्यादा मस्त मजा आने वाला है। देखो, फुल माहौल है संगवारी हो, देखो मस्त। एकर पंथी होत हे लड़की मन के। तो संगवारी हो, हमर अमन मेघा दीदी मन बैठे, ओकरा देखो दे, भयंकर इंतजार हे संगवारी हो ओकर, अउ हमर सब देखा तो संगवारी हो, मस्त मस्त। लिए अच्छा अच्छा। तोर खातिर बाबा चाहे जान चले जा, कोन बैरी आँखी दिखाही। बलौदा बाजार के घटना इतिहास बनाही। अब जम्मो संगवारी मन, हैप्पी न्यू ईयर संगवारी हो, 2026 के हार्दिक हार्दिक बधाई, बधाई।